सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज जन्माष्टमी है, भगवान श्री कृष्ण के जन्मदिन। प्रधानमंत्री देशवासी के दिलन है ई अवसर पर बधाई। राष्ट्रपति रामनाथ कोविंद अयोध्या में रामायण कॉन्क्लेव के कैलन उद्घाटन। वो कहलका राम सबके हथन आओ राम सब में हथन। जदयू के राष्ट्रीय परिषद में बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि पार्टी के नेता जदयू के राष्ट्रीय दल बनावे लेल लेथन संकल्प। खेल दिवस पर खेल मंत्री अनुराग ठाकुर देश के देलन फिट इंडिया ऐप के तोहफा। अपन देश में पिछलका 24 घंटा में कोरोना संक्रमित के संख्या 45,083 तक पहुंच गलक। पिछलका 24 घंटा में 460 आदमी के मौत के भी खबर है। मुंबई बाल गृह में 18 गो लइकन कोरोना संक्रमित पावल गलन है। आगरा में आम आदमी पार्टी निकालत तिरंगा यात्रा, जेकरा में सांसद संजय सिंह और दिल्ली के उप मुख्यमंत्री मनीष सिसोदिया शामिल होतन। सहायक शिक्षक के पद पर अब न होत अनुकंपा से बहाली। दरभंगा में कार्यरत ग्रामीण कार्य विभाग इंजीनियर अनिल कुमार के आवास से 49 लाख रुपया बरामद कयल गेल। कल इनकर गाड़ी से 18 लाख रुपया बरामद कयल गेल है। बैद्यनाथ धाम स्थित मंदिर के खोले लेल आज देवघर बंद कयल जाय। नैनीताल के छात्रा आकांक्षा लद्दाख के खतरनाक चोटी कांग यात्से पर फतह कैलक। करनाल में किसान सभे पर होयल लाठीचार्ज के विरोध में किसान दिलन है आंदोलन के चेतावनी। चीटी और फल के लेके स्पेस एक्स रॉकेट रवाना। काबुल एयरपोर्ट भी रॉकेट से कैल गेल हमला, 2 आदमी के मौत के है खबर। ब्रिटिश सैनिक 20 बच्छर बाद अफगानिस्तान से लौटलन। नेपाली प्रधानमंत्री शेर बहादुर देउबा कर सकाथन मंत्रिमंडल में विस्तार। इजराइल कैलक हमास के ठिकाना पर हमला। अमेरिका में ईडा तूफान से तटीय क्षेत्र में भारी तबाही के है आशंका। श्री कृष्ण जन्माष्टमी पर गया इस्कॉन मंदिर में कैल गेल शांति यज्ञ। महाबोधि मंदिर में बौद्ध भिक्षु कैलन विशेष पूजा। बांके बाजार गायत्री मंदिर में लगावल गेल रक्तदान शिविर। शेरघाटी के हनानगंज गांव में लइकन के लड़ाई में एगो मेहरारू के पीट पीट के लोग कर दलन हत्या। खानकाह करीमिया बित्थो शरीफ में बज़्मे राही 307 के तहत आयोजित कैल गेल तरही मुशायरा, जेकर अध्यक्षता गुफरान अशरफी और संचालन खालिद हुसैन परदेसी कैलका। खेल दिवस पर बिहार बाल भवन गया में कबड्डी प्रतियोगिता के फाइनल खेलल गए। 10 मीटर एयर राइफल में अवनील लेखरा के भेटायल स्वर्ण, उन्हें योगेश कठोनिया डिस्क थ्रो में रजत पदक जीतलन। एशियाई रिकॉर्ड बनावित भारत के निषाद कुमार ऊंची कूद में रजत पदक जीतलन। विनोद कुमार चक्का फेंक में कांस्य पदक जीतलन। 46 स्वर्ण, 29 रजत, 29 कांस्य के साथे चीन पैरा ओलंपिक में नंबर 1 पर बनल है। एशियाई मुक्केबाजी में भारत के भेटायल 6 गो स्वर्ण। जहां तक मौसम के सवाल है, मौसम अभी गड़बड़े है, पानी बरस सका है, नदी उफान पर है। कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में 4-5 बेर नीमन से हाथ साबुन से धोथिन। चले चले अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।